सो रहे हों। हाँ। जाके खटिया ला एकदम ढकेल दिस। अइसे? त मैं बोलेंव, "ते काबर खटिया ला ढकेलत हस?" त सियनहिन ला किहिस। हाँ। तब गणेश जी कथे, "वो सियनहिन नोहे, मैं हरों।" हाँ। लहुट के देख। अच्छा। त लहुट के देखेंव त पांचों मूर्ति मुड़सरिया म खड़े रहिस हे। भगवान बिराजत हे, हाड़ा मत बांधो। ये बड़ा भारी उखान चलत हे, भगवान ला जान लग बेटा है। अब झक मारा पानी भी तो बोला, छत्तीसगढ़ी भाषा म केहेंव। ते मोर घर काबर तमाशा करे बर आहस? हाँ। मोले त इहाँ बड़े-बड़े किसान हे, तेकर घर जा। त गणेश जी कथे, "3 साल हो गे इहाँ पाँव रखे, काकरो घर जगह नहीं मोर बर। एक सिर्फ तिही भर कर सकथस।" पांच ठन मुड़ी वाला हे। कब से पता चलिस तुमन ला, गाँव वाला मन ला? वो 3-4 साल होइस, चार एक साल होइस हे। अच्छा, पहिली कतेक बड़े रहिस हे? नहीं, पहले से जरे जरे से दिखत रहिस हे। हाँ, हाँ, जरे जैसे। पेड़ जैसे झाड़ देखे दिखत रहिस हे। हाँ। हाँ। नमस्कार, जय जोहार संगवारी हो, मैं सीएम मानिकपुरी आप मन के स्वागत करत हूँ मोर, आप मन के चैनल सीएम व्लॉग में। संगवारी हो, जैसे हमर छत्तीसगढ़ में चमत्कार के ऊपर एक चमत्कार होवत हे, अउ जगह-जगह भोले भंडारी के शिवलिंग निकलत हे, जैसे किशनपुर, कुरकुरा अउ अन्य जगह सुनई में आए कि शिवलिंग निकले हे। वैसे ही अब एक अनोखा चमत्कार होए। मैं अभी खड़े हूँ ग्राम कोपेडी। ये ग्राम कोपेडी अभनपुर से 5 किलोमीटर के दूरी में पीपल के पेड़ म पंचमुखी गजानन के आकार, आकृति बने हुए हे, जेम देखे से वो आप मन ला ऐसे लगे कि पंचमुखी गजानन हवे, गणेश भगवान जी हवे। दिखाथन वो पीपल के पेड़ ला, अउ आप मन देख के कमेंट करके जरूर बताहू कि आप मन ला का लगथे। अउ गांव वाले मन से कुछ चर्चा विशेष करथन, त चलो। का नाम हे सियान आपके? मोर? हाँ। नारायण। नारायण, नारायण साहू? साहू। नारायण साहू। ए गांव के, कोपेडी गांव के सियान हरे नारायण साहू जी। त हम इखर ले चर्चा करबो कि अच्छा, ये पंचमुखी गणेश भगवान हवय, तेखर बारे में कुछ बतावा। गणेश जी अब उत्पन्न होइस ना। हाँ, हाँ। अब ये गांव में जब विराजमान करिस, हाँ। तो मोला रात में दर्शन दिस, 1:30 बजे रात के। अच्छा। सो रहे हों। हाँ। जाके खटिया ला एकदम ढकेल दिस। अइसे? त मैं बोलेंव, "ते काबर खटिया ला ढकेलत हस?" त सियनहिन ला किहिस। हाँ। तब गणेश जी कथे, "वो सियनहिन नोहे, मैं हरों।" हाँ। लहुट के देख। अच्छा। त लहुट के देखेंव त पांचों मूर्ति मुड़सरिया म खड़े रहिस हे। अच्छा। त मैं बोला, छत्तीसगढ़ी भाषा म केहेंव। ते मोर घर काबर तमाशा करे बर आहस? हाँ। मोले त इहाँ बड़े-बड़े किसान हे, तेकर घर जा। त गणेश जी कथे, "3 साल हो गे इहाँ पाँव रखे, काकरो घर जगह नहीं मोर बर। एक सिर्फ तिही भर कर सकथस।" अच्छा। ऐसे कि गणेश जी अपन मुखारबिंद से। त मैं केहेंव, "का करूँ तेला बता ना।" पूजा पाठ करवा, मोर सेवा कर। तब हव, तब एके झन मत करबे सेवा। तब भीख मांगे ल पड़ही। अच्छा। गणेश जी बोलिस, "भीख मांगबे।" त मैं केहेंव, "कैसे भीख मांगहूँ?" त ते मांग ना, वो गारी गल्ला दिही, तेकर जवाबदारी मैं हूँ किहिस। अच्छा। तब घूमे 15 दिन ले। त 15 दिन ले घूमे त 22-23 हजार हो गे रुपया। त ओकर उद्घाटन करे, चावड़ा मन ल बनवाए। अब इहाँ संग दे बर हमन दू भाई। अच्छा। दोनों भाई। अउ पवन दाऊ। अउ दू चार झन अउ बाद में संग दिन, उद्घाटन बखत पहिली नहीं संग बोले। नखरा लगात हस कहा है। अच्छा, त ये कब पता चलिस इसे, मतलब कतेक साल हो गे बात ला, मतलब आप ला? ये 8-10 साल हो गे सोही। अच्छा, 8-10 साल हो गे। त ये शुरू से इसे, मतलब धीरे-धीरे पता चलिस होही ये? धीरे-धीरे एकर पूरा हाँ, आकार ह, रूप बदलिस। रूप ह बदलिस। तब सब हुम जग पानी कानी, हाँ, तो शुरू करिन हे। अच्छा। एती ओती बोले बर छोड़िन हे। हाँ, हाँ, मतलब गांव वाले मन पहिली मानत नहीं रिहिस। गांव वाला पहिली नहीं मानिस। नहीं मानिस। अब मैं जब उद्घाटन करवा तो गांव ले एक पैसा नहीं मांगे हूँ। अच्छा। कोई नहीं मांगे। हाँ। त ये चौरा वगैरह, चौरा मन ला आपे बना हो? मांगे हूँ। मैं जानत हँव भोगे आदमी हँव। ते देबे 25 रुपया। हाँ, एती आजे, गाड़ी आवत हे। 25 रुपया देबे अउ ते बइठका सकेले के हिसाब मांगबे। हाँ। त मोला हिसाब देना नहीं, गणेश जी जाने अउ दाता राम मन जाने, कोई नहीं बलाय। सिर्फ एम नेवता देंव। हाँ। अउ जानथस नहीं, आजकल भंडारा में पहुँचिन खाए बर तो। अच्छा। मैं कहेंव भगवान ते जान, नहीं दे त बोल खाओ। अच्छा। मोर का बिगड़ही? अब मानथे गाँव वाले मन? कोन ला? भगवान। गणेश जी मानथे, मोला नहीं माने। अच्छा। एकर परिस्थिति में घर में बताहूँ तोला, ये मैं देख लूँ। नहीं, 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 हाँ। नहीं, आप मन देख सकत हो संगवारी हो, ये सियान के पीछे जो ये पीपल के झाड़ हवे। मोला बहुत दूर दूर के आदमी जानथे नाच के नाम से। अच्छा, पहली नाच करत रहे हो? 33 साल तक के छत्तीसगढ़ी प्रोग्राम करे हँव। कौन कामा जात रहे, कौन से वाला? नाचा में। कौन से नाचा में? फुरहर, रायपुर फुरहर। रायपुर फुरहर में। अच्छा, कौन कौन कलाकार मन संग अउ पुराना यादगार हो? मन सिरा गे। अच्छा। हमार माई लोग के पार्ट करे ते बकतरा के। अच्छा। अउ मोर संग में जोकर बने ते भूरका के। आप जोकर बनव? वो मन दोनों खतम हो गए। अच्छा। मी भर बाँचे हँव। तीन झन रहेन माई। अच्छा। दोनों जोकर अउ नजरिया। हाँ, हाँ। ओकर जैसे पार्ट करने वाली हाँ। ये छत्तीसगढ़ में नहीं है। ऐसे रहिस हो, औरत फेल खा जाए। अच्छा। रूप रंग अउ बात में। अभी भी ते दूसरा ले पूछ ले, ओकर सरीख देखेस का के कोनो नहीं जाने। कहाँ मिलथे छेरी सही नजरिया? हाँ, हाँ। ओकर सही नजरिया तो नहीं है छत्तीसगढ़ में। अउ जात के केवट बेचारा हे। अच्छा। मैं ला रहे हँव, 11 साल होइस ओकर उमर तब के। तो देख सकत हो संगवारी हो आप मन, ये पंचमुखी गजानन के ये पीपल के झाड़ के नीचे हवे ये ह। अउ पूरा देखे में तो साक्षात पंचमुखी के लगत हे। देख सकत हो आप मन ये पांच मुख, अउ ये नीचे से आप मन ल पूरा एक का जो श्रद्धा मन से देखही ते मन ला नजर आथे, अउ मानो तो भगवान नहीं तो पत्थर। तो आप मन देख सकत हो। अगर आप मन ला वीडियो पसंद आई तो एक लाइक कर दो।